ताले कथाटी कोठिला बोइले उठ बैदेही हे विधर कन्या सती राज्यर राणी सीता देवी आपण उठिबा हुंतु कारण सुकुमारी देही सुकुमार देही उषा राणी आपण को दर्शन दवा को आछंती केमिति ना विधि मुताबक एवं तोष विधि रे आपण को संतुष्ट करिवे विधि मुताबक आपण को दर्शन करिवे एवं पुनश्च तमसा रही अनाई जे आश्रमर धात्री प्रकृत धात्री हूँ किए आश्रमर धात्री धात्री कहवा था जी आमको लालित पालन करे लालन पालन करे से धात्री तेणु तमसा नदी प्रवाहित होउतिबारु जे गंगार गोटे अंश बोली कहती बोधे ताले से जोगुरु कौन ना फल पुष्प होइछि शोभित होइछि धरण ना नहीं से अंचल तेणु ताकू आश्रमर धात्री भाव में तमसा को ग्रहण करा जाइछि तेणु आश्रमर जे धात्री तमसा नदी से अपेक्षा कर रही अनै रही कोल करी थरे सुख लभ्या अर्थात आपन जो अवगाहन करेंगे माने गाधेबे स्नान करेंगे से कोल धर सुख लाभ कर कहीं ना आपण होचंदी अयोध्यार नरपति श्रीरामचंद्र पाटराणी स्वयं लक्ष्मी आपण है तेणु आपण नारायण पत्नी तेणु आपण को कोल करने किए बा न चाहिए तेणु माता तमसा अपेक्षा करिसंती हला मातृसुलभ गुण रे आपण को कोल करने पुणी कहउचंती जे बर्तमान सीता देवी अवस्था कौन सेटा को बुझा पड़ो सीता देवी तो उठी निश्चित प्रणाम करुवे सब करुवे हेले हृदयर कथाटा को आम बुझा पद्मिनी हृदय शिशिर भलक मन रख पद्मिनी है पद्म हृद मान है तार हृदय अर्थात जहाँ आम कहे केसर नहीं पद्मर भितर पद्म केसर थाए शिशिर अर्थात मुक्ता शिशिर हूँ कौन काकर बिंदु तेणु पद्मर केसर रे पड़िथिबा काकर बिंदु परी बिंदुरे खर रश्मिर ताले जो काकर बिंदुरे खर माने हेले सूर्य खर हेले सूर्य खर रश्मिर सूर्यंकर किरण सेई काकर टोपा उपरे पड़ी कौन होतिबो चिकचिक होतिबो कि नहीं से कहते ठीक से भली माता सीता देवींकर हृदय रूपक है मन रूपक मन हृदय रूपक केसर मध्य पद्म मध्य कौन ना प्रतिबिंबित होती श्रीरामचंद्र है से श्रीरामचंद्र कथा को मन पकाउछंती प्रतिबिंब परी वीर राम मूर्ति वीर रामचंद्र प्रतिमूर्ति तांको हृदय रे सेतबेले प्रतिफलित होउछि ताले को बळी भाबरे आउ थरे कहि दउछि जे पद्मर हृदय रे पड़िथिबा शिशिर बिंदु रे जेमिति आकाश रे थिबा सूर्यदेवंकर प्रतिबिंब प्रतिबिंबित हुए बा चिकी चिकी हुअंती सूर्यदेवंकर प्रतिबिंब शोभा पाए हाँ देखा दिए ठीक से बळी भाबरे सीता देवींकर हृदय रूपक पद्म रे हाँ सूर्य रूपक वीर कौन श्रीरामचंद्र रूप प्रतिबिंबित है शोक जर्जरित चित्त कारण मन तो भल नहीं कारण से निर्वासित होकर मन शोक जर्जरित होती दुख रे फलके करी चित्रित अर्थात फलक माने पत्र फलक माने हला पात्र पत्र स्थान या फलके करी चित्रित हृदय रूपक फल चित्रित करी हेले आसनु उत्थित जानकी सती उत्थित माने उठिबा आसन रु उठिले के सती सीतोमणि सीता देवी नमी अनुकंपा पर अनुकंपा होचंती आश्रम जड़े वयस्का जी कि सब किसी बुझाबुझी करती वयस्का तपस्विनी तेणु अनुकंपा तांकटू बयस बड़ कि सम्मान जन प्रणाम जनइंट तापर कौन कर ना बंदिले उषार पद स विनय जदि तमें सकाळे वयस्क लोक मान कि भी देख धार्मिक लोक हिंदू धर्मावलंबी लोक सका उठिक प्रथम सूर्यदेव को आकाश को नमस्कार करती एवं से बोला जाए कराग्रे वसते लक्ष्मी आ कहना को डेरी तेणु सेमती सीतादेवी उषांकर पाद को वंदना कले सकाळ मंगलमय हो गुड मॉर्निंग आम जोटा लिखिक पठे दे सर्ट फॉर्म है ताई हो बंदिले विनय सहकारे उषाराणीकर पद वंदना कले बोइले ताकू प्रशंसी प्रशंसार सहित कहले
ତୁମେ ତିମିର ବିଧ୍ୱଂସୀ। ତିମିର ମାନେ ଅନ୍ଧକାର। ହେ ଉଷାରାଣୀ, ଆପଣଙ୍କର ଆଗମନରେ ଅନ୍ଧକାର ଦୂର ହୋଇଯାଏ, ଏଣୁ ଆପଣ ତିମିର ବିଧ୍ୱଂସୀ ଅଟନ୍ତି। ରବି ଆଗମନ ସଂସି ହୁଅ ସଂସାରେ। ତାମାନେ ଆପଣ ରବି ଅର୍ଥାତ୍ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ଆଗମନର ବାର୍ତ୍ତା ଆପଣ ହିଁ ଦେଇଥାନ୍ତି। ପ୍ରଥମେ ଉଷାରାଣୀ ଆସନ୍ତି ବା ସକାଳ ଆସେ, ପ୍ରଭାତ ଆସେ, ତାପରେ ଆମେ କେଉଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହେବ କି ନାହିଁ? ତୁମ୍ଭ କୋମଳ ଚରଣ, ତୁମର ଯେଉଁ କଅଁଳ ଚରଣ କରେ ଜ୍ୟୋତି ଆହରଣ, ସେ ଜ୍ୟୋତିକି ହିଁ ଆହରଣ କରିଥାଏ, ଗ୍ରହଣ କରିଥାଏ। ତହିଁ ଯାଉଛି ଶରଣ ଦୃଢ଼ ଆଶାରେ। ମୁଁ ସେଇ ପଦପଦ୍ମରେ ଆପଣଙ୍କର ହେ ଉଷାରାଣୀ ମୁଁ ଦୃଢ଼ ଆଶାରେ କ'ଣ ଶରଣ ଯାଉଛି। ଶୁଭ୍ର ସୌରଭ ରସିକେ, ହେ ଶୁଭ୍ର ମାନେ କ'ଣ ଜ୍ୟୋତିର୍ମୟ, ସଫେଦ ଧଳା ହେଲା, ଶୁଭ୍ର ସ୍ୱଚ୍ଛ। ସୌରଭ ରସିକେ, ଯିଏକି ବାସନା ବିମୋହିତ, କାରଣ ଫୁଲର ବାସନାକୁ ଗ୍ରହଣ କରିଥାନ୍ତି ଉଷାରାଣୀ। ଶୁଭ ସମ୍ପାଦିନୀ ହୁଅ ରଘୁବଂଶିକେ, ତେଣୁ ଆପଣ ଶୁଭମୟ ହୋଇ ଉଠନ୍ତୁ। କାହା ପାଇଁ? ନା ରଘୁବଂଶର ଶିରୋମଣି କିଏ? ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ ଶୁଭ ସମ୍ପାଦିନୀ ହୁଅନ୍ତୁ, ଆପଣ ତାଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ। ଏଠି ଆପଣ ଅଛନ୍ତି, ଆପଣ ସେଠି ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି, ମୋ ପାଖରେ ଅଛନ୍ତି, ଶ୍ରୀରାମ ପାଖରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ହେ ଶୁଭ୍ର ସୌରଭ ରସିକେ ହେଲା, ରସିକ ମାନେ ଯେ ରସ ଗ୍ରହଣକାରୀ, ଆପଣ କ'ଣ କରନ୍ତୁ? ନା ଶୁଭ ସମ୍ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ହେଲା। ଉତ୍ସୁକ ହୃଦୟ ରାତ୍ରି ଶେଷରେ ଆଶ୍ରମ ଦାତ୍ରୀ। ଉତ୍ସୁକ ହୃଦୟ ରାତ୍ରି ଶେଷରେ, ରାତ୍ରି ଶେଷରେ ଦୁଇଟାକୁ ମିଶାଇ ଦିଅ। ତାମାନେ ଉତ୍ସୁକ ହୃଦୟରେ, ଉତ୍ସୁକତା ଉତ୍କଣ୍ଠାର ସହିତ ରାତ୍ରିର ଶେଷ ପ୍ରହରରେ ଯେ ଆଶ୍ରମ ଧାତ୍ରୀ, କାହାକୁ କହିଥିଲି? ତମସା। ତମସା ହିଁ ଆଶ୍ରମର ଧାତ୍ରୀ। ଆଶ୍ରମ ଧାତ୍ରୀ ତମସା ନିର୍ମଳ ଗାତ୍ରୀ, ଯାହାର ଶରୀର, ଗାତ୍ର ହେଉଛି ଶରୀର, ତେଣୁ ଯାହାର ଜଳ ହେଉଛି ଅତ୍ୟନ୍ତ କ'ଣ କ'ଣ ପବିତ୍ର, ଅତ୍ୟନ୍ତ ନିର୍ମଳ, ତେଣୁ ନିର୍ମଳ ଗାତ୍ରୀ ବୋଲି କହୁଛି। ନିର୍ମଳ ଦେହୀ ଅର୍ଥାତ୍ ନିର୍ମଳ ଗାତ୍ରୀ, ନିର୍ମଳ ଜଳପୂର୍ଣ୍ଣ ପବିତ୍ର ଧାରାକୁ ଯେ ବହନ କରିଛନ୍ତି, ହେ ଆଶ୍ରମ ଧାତ୍ରୀ କିଏ? ତମସା। ପ୍ରାଙ୍ଗଣେ କୁସୁମ ବିଞ୍ଚି, ସେ ତାର ପ୍ରାଙ୍ଗଣରେ ମାନେ କୂଳ ଦେଶରେ, ତଟ ଦେଶରେ ଅନେକ କୁସୁମ ଫୁଲ ବିଞ୍ଚିଛି, ସୁବାସିତ ନୀର ସିଞ୍ଚିଛି। ତା ଢେଉର ତରଙ୍ଗର, ଢେଉରେ କ'ଣ ଯେଉଁ ତରଙ୍ଗର ପାଣି ଛିଟିକା ମାରୁଛି ସେ ତରଙ୍ଗ ଦ୍ୱାରା। ମଙ୍ଗଳ ପ୍ରଦୀପ ରଚି ପ୍ରଭାତୀ ତାରା, ପ୍ରଭାତୀ ତାରା ଯେଉଁ ଶୁକ୍ର ଗ୍ରହ ସକାଳୁ ଦେଖାଯାଏ ପାହାନ୍ତି ତାରା ଭାବରେ, ତାହାକୁ ସେ ପ୍ରଭାତୀ ତାରା ରୂପରେ, ପ୍ରଭାତୀ ତାରାକୁ ସେ ପ୍ରଦୀପ ରୂପରେ, ମଙ୍ଗଳ ପ୍ରଦୀପ ରୂପରେ ଜାଳି ଦେଇଛି। ଆଉ ମୁହୁର୍ମୁହୁ ମୀନ ନୟନେ, ଅର୍ଥାତ୍ ମାଛର ଆଖି ନେଇ ସେ ଚାହିଁ ରହୁଛି। ସେ ତ ନିଜର ଆଖି ନାହିଁ ନା, ମାଛର ଆଖି ନେଇ ସେ ଚାହୁଁଛି, ମୀନ ନୟନା ବୋଲି କୁହାଯାଏ। ତେଣୁ ମୀନ ନୟନରେ ସେ ଚାହୁଁଛି, କ'ଣ ଚାହୁଁଥିଲା? ନା ସୀତା ସତୀ ଶୁଭାଗମନେ, ସୀତା ସତୀ କେତେବେଳେ ଆସି ପହଞ୍ଚିବେ। ଉଟଜୁ ତାପସ କନ୍ୟା, ଉଟଜୁ ମାନେ କୁଡ଼ିଆ ଘରମାନଙ୍କରୁ ତାପସ କନ୍ୟା, ଯେ ତପ ଆଚରଣ କରୁଥିବା କନ୍ୟାଗଣ, ଗଣଙ୍କ ଆଦର ବନ୍ୟା, ଆଦର ରତ୍ନ ସହକାରେ। ପ୍ଲାବନେ ଜଗତ ଧନ୍ୟା ସତୀ ରତ୍ନ, ଧନ୍ୟା ସତୀର ରତ୍ନ ସୀତା ଦେବୀ ତାଙ୍କରି ସାଙ୍ଗରେ। ବାହାରି ଅବଗାହନେ ଅନୁକମ୍ପାଙ୍କ ଗଣେ, ଅନୁକମ୍ପଙ୍କ ସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚିଛନ୍ତି। ଆ ପରେ କହିବା ଆଉ ଟିକେ ରହିଯାଇଛି, ଏତିକିରେ ଷ୍ଟପ୍।